ओम शांति। यदि मुझे कह दिए थे वजह से ही सच मिठा मिठा बाप सारा सेवंता मीठे मीठे बार सच्चे बाप सागर सच्चो थी करे रहो त कदम कदम पिते पदमन जी कमाई जमा थींदी वेंदी। प्रश्न कहिड़ी प्राप्ति भगवान जे सिवाय ॿियो कोई कराए न सघंदो। उत्तर मनुष्यनि जी चाहना रहंदी असांखे शांति व सुख मिले। शांति मिलती है मुक्ति धाम में, सुख मिलदो आहे जीवन मुक्ति धाम में। त मुक्ति जीवन मुक्ति न ॿिन्ही चीजनि जी प्राप्ति भगवान जे सिवाय ॿियो कोई कराए न सघंदो। तव्हां ॿारनि खे हाणे अहिड़ी भटकती हुई आत्माउनि ते तरस अचणो खपे। बेचारा रास्ता ढूंढनि था, भटकनि था, उन्हनि खे रास्तो ॾेखारिणो आहे। गीता इंसाफ़ जी डगर। ओम शांति। गीत भी ॿारनि जे लाइ आहे। शुद्धी सच्चाई ते सच्चे बाबा जे डायरेक्शन ते ॿार ई हलंदा आहिनि। ये गीत ॿारनि जे लाइ इंसाफ़ जी डगर ते शुद्धी सच्चाई ते सच्चे बाबा जे डायरेक्शन ते असां ॿार ई हलंदा आहियूं। पोइ कई त सुठी रीति हलंदा आहिनि, कई न बि हलंदा आहिनि। जो हलंदा आहिनि उहे ई ऊंच पद पाईंदा आहिनि, न हलंदा त ऊंच पद न पाए सघंदा। बाप साधन सां गॾु सच्चो रहणो खपे, छो जी हुननि जी सच्ची मत मिलंदी आहे, न ॿियनि सभिनि जी कूड़ी मत मिलंदी आहे। मनुष्यनि खे सभु कूड़ी मत ई ॾींदा आहिनि। ॻायल बि आहे न, कूड़ी माया कूड़ी काया कूड़ो सभु संसार। हिते सभु कूड़ ई कूड़ आहे न। सचखंड में कूड़ हूंदो न आहे। जंहिं सचखंड जे लाइ तव्हां पुरुषार्थ था करो त ॿारनि खे बाप सां ॾाढो सच्चो रहणो खपे। पोइ बि बेहद जो बाप आहे न, सच्चा रहण सां कदम कदम ते पदम पति थींदा रहंदा। बाबा सां जेतिरो असां सच्चो थी करे रहंदासीं ओतिरो असां पदम पति थींदा वेंदासीं। कूड़ खे पदम पति न चईंदासीं। त बाप सां गॾु कूड़ ॻाल्हाइण ॾाढो ख़राब आहे। सदैव सच्चो थी करे रहणो खपे, न त सचखंड में एतिरो पद पाए न सघंदा। अच्छा, इहे त थी ॿारनि जे प्रति सावधानी। हाणे ॿारनि खे कंहिंखे सम्झाइण जो तरीक़ो बि सेखारिणो आहे कि बेसमझनि खे कीअं सम्झायूं। बेसमझ छो चइबो आहे? छो जे मनुष्य खे सम्झ ई न आहे। चईंदा आहिनि मनुष्य सृष्टि रचण वारो परमात्मा आहे त उहा थियो रचता, परंतु रचना खे पोइ इहो पतो ई न आहे कि असांजो रचता केरु आहे। भक्ति आदि कंदा आहिनि शांति अथवा सुख जे लाइ। असां तव्हां बि ईअं कंदा हुयासीं न, जबकि बाप न मिलियो हुयो। कृष्ण जो भजन कंदा हुयासीं, उन्हनि खे यादि कंदा हुयासीं, उन्हनि खे मञण जी साधना, उन्हनि खे मनाइण जी साधना कंदा हुयासीं। परंतु हुन सां छा मांगदा? कुझु बि। परंतु हुन सां छा मांगदा आहिनि? कुझु बि पतो न आहे। असांजो रचण वारो केरु, असांखे रचण वारो केरु, कुझु बि न ॼाणदा आहिनि। तव्हां ॿार ॼाणदा आहियो जेसि ताईं बाप न मिलियो हुयो तेसि ताईं अनेक प्रकार जी साधना भक्ति आदि असां कंदा आया आहियूं। कंदे कंदे रिज़ल्ट छा थी? कुझु बि न। सृष्टि त तमो प्रधान थियणो ई आहे, सृष्टि खे त तमो प्रधान थियणो ई आहे। पोइ हिते जो साधना कंदा आहिनि हुननि सां कुझु मिलंदो आहे व न, इहा वीचार बि न कंदा आहिनि। उहा सम्झंदा, हाणे सम्झंदा आहिनि कुझु बि मिलंदो न आहे। असांखे खपे छा इहे बि कोई जी बुद्धि में न ईंदो आहे। सन्यासी चईंदा आहिनि निर्वाण धाम में वञण लाइ असां साधना कंदा आहियूं, परंतु उहो त जेके रास्तो ई जेको रास्तो जो पतो हुजे, थी करे आयो हुजे, तॾहिं त रास्तो ॿुधाए सघे न। उहो चईंदा, उहो माण्हू सोचदा आहिनि सन्यासी निर्वाण धाम में वञण लाइ असांखे साधना कराईंदा आहिनि, परंतु उहो त अञा ताईं निर्वाण धाम में विया न आहिनि। अगरि सन्यासी निर्वाण धाम में हली वञनि त हिन समय सन्यास धर्म त ख़तम थी वञणो खपे न। त बाबा जी त हुननि खे रास्तो पतो ई न आहे त उहो कंहिंखे ॿुधाए कीअं सघंदा आहिनि। जो ईंदा आहिनि हुननि खे पुनर्जन्म त वठिणो ई पए। अंत ताईं पुनर्जन्म त अचणो ई आहे न। जेसि ताईं सृष्टि जो विनाश थिए, वह सृष्टि रूपी जार जर्जरीभूत थी, तेसि ताईं सभिनि खे हिते रहणो ई आहे। मनुष्य कईअनि जे लाइ सम्झंदा आहिनि फलानो ज्योति ज्योत में समायो, वैकुंठ वासी थियो, वह स्वर्ग पधारियो।
हाणे वास्तव में स्वर्ग में त पधारियो न। स्वर्ग चइबो आहे, स्वर्ग काथे आहे, काथे हूंदो आहे, निर्वाण धाम काथे हूंदो आहे, उते छा थींदो आहे, उते वञी करे पोइ अचण कॾहिं थींदो आहे, कुछ भी न ॼाणदा आहिनि। तव्हां सभु कुझु ॼाणदा हुया। नंबरवार पुरुषार्थ अनुसार कोई भी अचे त हुननि खां पुछणो खपे तव्हां छा चाहींदा आहियो। गुरु कंदा आहियो त दिल में चाहना छा हूंदी आहे। वास्तव में हुननि जी चाहना खे तव्हां ब्रह्मण ब्रह्मणियूं ॼाणदा आहियो। चाहना छा रखणी खपे, कहिड़ी ॻाल्हि जी चाहना रखणी आहे, इहा बि कोई न ॼाणदो आहे। हिते कुझु सुठो न लॻंदो त हिननि सां छुटकारो पाइण लाइ साधना कंदा आहिनि। हाणे ॼाणण जे लाइ धाम त, हाणे वञण जे लाइ धाम त ॿ ई आहिनि, निर्वाण धाम व शांति। निर्वाण धाम उहो आहे शांति धाम। हाणे वञण जे लाइ धाम आहिनि ॿ, निर्वाण धाम उहो शांति धाम जिते आत्माउनि जो निवास स्थान हूंदो आहे। छा तव्हां हुन धाम में वञणु चाहींदा आहियो। तव्हां ॿारनि खे तरस करणो खपे, वीचारा भटकदा रहंदा आहिनि, रास्ते खे कोई ॼाणदो ई न आहे। गाइड आहे हिकु, उहा सभिनि खे सुखनि सां छुड़ाए करे, दुखनि सां छुड़ाए करे सुख धाम में वठी वञण वारा आहिनि, या जीवन मुक्त में जीवन मुक्त ठाहिण वारो बि उहो हिकु ई आहे। बाबा ई असां सभिनि खे दुखनि सां छुड़ाए करे सुख धाम में वठी वञण वारो आहे। बाबा ई असांखे जीवन मुक्त ठाहिण वारो आहे, शांति धाम में वठी वञण वारो आहे। उहो जेसिताईं न अचे तेसिताईं कोई बि मुक्ति, जीवन मुक्ति जी प्राप्ति न थी सघे। इहे ॿई प्रॉपर्टियूं आहिनि असांजी। प्रॉपर्टी हिकु बाप वठी आहे। छा चाहींदा आहियो, मुक्ति धाम में वञणु चाहींदा आहियो या स्वर्ग जे सुख जीवन मुक्ति में अचणु चाहींदा आहियो। जेसिताईं भगवान भक्तनि वटि न अचे त उहा चीज मिली न सघे। बाबा ई असांखे मुक्ति जीवन मुक्ति जो वरसो ॾेई सघंदो आहे। स्वर्ग में सुख शांति ॿई हूंदा आहिनि। शांति छो चईंदा आहिनि, छो जो हुते लड़ाई झगड़ो आदि हूंदो न आहे। बाक़ी असली शांति त शांति धाम आहे, जिते असांजो संकल्प कर्म सभु मर्ज थी वेंदा आहिनि। हुते सभी आत्माएं शांत रहंदियूं आहिनि। पोइ आत्मा खे जॾहिं ऑर्गन्स मिलंदा आहिनि त ॻाल्हाईंदी आहे, त हुते सुख शांति ॿई हूंदा आहिनि। सुख हूंदो आहे संपत्ति सां, सत्युग में सुख शांति ॿई हूंदा आहिनि। सुख हूंदो आहे संपत्ति सां। हुते सत्युग में त संपत्ति ॾाढी हूंदी आहे, हिते संपत्ति न आहे त मनुष्य बेचारा रोटी टुकड़े बि हुननि खे मुश्किल खाइण लाइ मिलंदो आहे। संपत्ति आहे त एरोप्लेन, वॾा वॾा महल आदि ठाहींदा आहिनि, सभु वैभव आहे त संपत्ति बि खपे, पोइ शांति बि खपे, निरोगी काया बि खपे न। इहे सभु ॾियण वारो केरु, असांजो बाबा। समझाइबो आहे ये कलयुग आहे दुखधाम, नई दुनिया आहे सुखधाम। हुते दुख हूंदो न आहे न। पवित्रता सुख शांति हुते सभु आहे। पवित्रता सुख शांति हुन सुखधाम में सभु आहे। नई दुनिया आहे सुखधाम, दुख न आहे बाक़ी हुते। ॿियो आहे मुक्ति धाम, हुते कोई सदैव रही न सघंदो। पुनर्जन्म वठी पोइ हिनखे हिन सृष्टि में अचिणो पए, पोइ पुनर्जन्म वठी पाठ ज़रूर वॼाइणो ई आहे। परम धाम में तेसिताईं रहंदासीं जेसिताईं असांजो पाठ न हूंदो। पोइ सृष्टि में जॾहिं पाठ हूंदो, पोइ मथां खां हेठि लहींदासीं, पाठ वॼाईंदासीं। सते स्वीट होम खे यादि कंदा आहियूं। नाटक में हमेशा नंबर जी लिमिट हूंदी आहे। फलाणे ड्रामे में एतिरा एक्टर्स, ये त अनादि ठहियल ड्रामो, लिमिटेड नंबर आहे न। भारत में 33 करोड़ देवी देवताउनि जी लिमिट। हिन समय त ॾाढा कन्वर्ट थी विया आहिनि। त पहिरियों जॾहिं कोई अचे त हुननि खां पुछणो आहे दिल में छा आश रखी आहे, छा चाहींदा आहियो। दर्शन सां त आश, दर्शन सां त कोई फ़ाइदो न आहे। गुरू वटि कोई आश खणी करे वेंदा आहिनि। हिकु त आश रहंदी आहे कुझु मिले, आशीर्वाद ॾे, असां फलाणे में जीतऊं। कोई चईंदो आहे असांखे अहिड़ो रास्तो ॿुधायो जो असां सदैव शांति में रहूं, मन ॾाढो चंचल थींदो आहे। चल शांति त मिलंदी शांति धाम में, परम धाम में। हिकु आहे शांति धाम, ॿियो आहे सुख धाम, टियों आहे दुख धाम। तव्हां छा चाहींदा आहियो।
अॼु बाबा असांखे ॿुधाए थो जेका माण्हू भक्ति कंदा आहिनि गुरू कंदा आहिनि उन्हनि जी चाहना छा आहे। उन्हनि खां इहो पुछिणो की तव्हांखे छा खपे, शांति धाम सुख धाम में वञिणो आहे या हिन दुख धाम में सुठो लॻंदो आहे। छोकी कई माण्हुनि खे दुख धाम बि ॾाढो सुठो लॻंदो आहे। त तव्हां छा चाहींदा आहियो, पोइ असां ॿुधायूं की साधना अथवा पुरुषार्थ छा करो। साधना व पुरुषार्थ हिकु ई ॻाल्हि आहे। भगत साधना कंदा आहिनि ऐं जॻह वञण जे लाइ अथवा वापसि परम धाम में वञण लाइ मोक्ष त कोई पाए न सघे। इहा ठहियल हिकु ड्रामो आहे। सन्यासी खे पोइ पंहिंजे सन्यास धर्म में अचणो ई पए। क्रिश्चन धर्म पोइ पंहिंजे क्राइस्ट द्वारा ज़रूर क्रिश्चन धर्म पोइ क्राइस्ट द्वारा ज़रूर स्थापना थींदो। सत्य का आहे नई दुनिया, पवित्रता, सुख शांति सभु उनखे चइबो आहे सुखधाम शिवालय। इहा आहे वैशालय। तव्हां छा चाहींदा आहियो, शांति चाहींदा आहियो। उहा त शांति धाम में मिलंदी, उहा बि तॾहिं मिलंदी जॾहिं जेसिताईं सुख धाम वारा अथवा अर्थात देवी देवता धर्म जो पाठ आहे। पोइ त तव्हां सभिनि खे बि हेठि अचणो ई पवंदो। पोइ त नंबरवार सभिनि खे पास में अचणो ई पवंदो आहे। तव्हां बि पुरुषार्थ कंदा आहियो वैकुंठ में वञो। भारत वैकुंठ हुयो, हीअ बीती ॾियणी खपे। वरतो बाप खां ई मिलंदो आहे। उहो ई अची करे ॿारनि खे पंहिंजी पहचान ॾींदो आहे। बाप ई न त ॿारनि खे पहचान कीअं ॾींदो। हीअं त आहे न जो सम्झो की असां भॻवान जा ॿार आहियूं। अगरि ईअं चवनि त असां पुछंदासीं। बाबा चवंदा आहिनि बाप ही न त ॿारनि खे पहचान कीअं ॾींदो। हाणे बाबा आया आहिनि तॾहिं त सभिनि खे पंहिंजी पहचान ॾींदा आहिनि। हीअं त न जो सम्झूं की असां भॻवान जा ॿार आहियूं। अगरि हीअं चऊं त असां पुछंदासीं ॿुधायो भॻवान छा रखंदो आहे। अगरि तव्हां चओ त असां भॻवान जा ॿार आहियूं त भॻवान जी यथार्थ पहचान उहो छा रखंदो आहे हुनखे बि ॿुधायो न। उहो त स्वर्ग रखंदो आहे न। पोइ तव्हां नर्क में छो था धक्का खायो। पोइ 84 जन्म ॿुधाइणो पए। भॻवान तव्हांखे स्वर्ग में मोकिले, पोइ 84 जन्म वठंदे हाणे तव्हां नर्क में अची करे पिया आहियो। हाणे 84 जन्म पूरा थी विया। तव्हां इहे न ॼाणंदा आहियो। असां तव्हांखे ॿुधायूं था। तव्हां पहिरियों स्वर्ग में हुयो, पोइ 84 जन्म भोगियो। हाणे पोइ बाप ऐं वर्षे खे यादि करो। कमल फूल समान पवित्र जरूर रहणो। सन्यासिन खे बि सम्झाइणो। तव्हांजो आहे हठियो। हीअ असांखे बाबा हाणे राजयोग थो सेखारे। ग्रस्त व्यवहार में रहंदे कमल फूल समान रहणो आहे। इहे प्रवृत्ति मार्ग आहे न। तव्हांजो पंथ ई अलॻि आहे निर्वृत्ति जो। इहा प्रवृत्ति मार्ग आहे न जीवन मुक्ति पाइण जो। असांखे बि बाबा ॿुधाईंदा आहिनि। हाणे तव्हां बाप खे यादि करो त अंतमति सो गति थी वञे। ॾिसो बाबा जे केॾा सारा ॿार घर गृहस्थी में रही करे, कोई सिंगल कोई युगल ठही करे बाबा जी श्रेष्ठ मते पवित्र रहनि था। त सन्यासिन खे बि ॿुधाइणो खपे। तव्हां जो पवित्रता जे लाइ घर बार छॾे करे सन्यास कयो त ॾिसे हिते परमात्मा जी शक्ति सां घर गृहस्थी में हेॾा सारा बाबा जा ॿार रही करे पवित्रता जो पालन था करनि। विक्रमन जो बोझो विनाश तॾहिं थींदो जॾहिं बाप खे यादि कंदो। इहे ॿ स्थान आहिनि जिते सुख शांति मिली सघंदी आहे। तव्हांखे छा खपे, छा स्वर्ग में वञणु चाहींदा आहियो। घायल बि आहे न तव्हां माता पिता। अगरि तव्हांखे सुख गनेरा खपनि त गृहस्थ व्यवहार में रहंदे राजयोग सिखो। हिन सन्यासिन खे जगाइण वारा त गृहस्थी आहिनि। उन्हनि में बि जो युगल रूप में एॾी सारी बाबा जा ॿार जो पवित्रता रहनि। ये ही पवित्र घर गृहस्थी वारी आत्मायूं सन्यासिन खे जगाईंदियूं। सभिनि खे जगाईंदियूं लेकिन सन्यास धर्म उन्हनि पवित्रता जे कारण सन्यास कनि त हिते परमात्मा शक्ति बाबा जी प्रत्यक्षता कि असांखे परमात्मा डायरेक्ट शक्ति ॾींदो आहे जंहिंजे कारण असां घर गृहस्थ में रही करे पवित्र रहंदा। पावन भी रहणो आहे। पोइ ॿिन्हिनि मां जो रहे बंधाइण मां न आहे। स्वर्ग जो मालिक ठाहिण वारो न आहे त लटकणो थोरी आहे।
बाप ऐं वरसे खे यादि करणो आहे, पवित्र रहणो आहे। हिकु सन्यासी लिखे मां साधु आहियां परंतु रास्ते जो पूरो पतो न आहे। ॿुधो आहे तव्हां द्वारा रास्तो मिलंदो आहे, हाणे छा करूं? असां तव्हांजा ठही वञूं त फॉलोअर्स सहित अचणो पए, परंतु ईअं कोई न ठही सघंदा आहिनि। उहे सम्झंदा आहिनि फॉलोअर्स खे असां जो चईंदासीं उहे मञंदा, परंतु ईअं त कंदा न। बीके जो नाम ॿुधी करे चईंदा हिननि खे जादू लॻियो आहे, या कोई निकिरी बि अचे। बाक़ी असां कोई सन्यासियुनि जे आश्रम खे हथ करण वारा न आहे। सम्झो कोई सम्झी बि वठे इहो मार्ग सुठो आहे त छा असां उन्हनि जो आश्रम संभालंदासीं छा? हा, ॿार वञी करे भाषण कंदा, अगरि पसंदि ईंदो त रहंदा, बाक़ी आश्रम खे असां छा कंदासीं? लिखल आहे न, असां वञी करे कुझु शिक्षा लिखियो आहे, असां अची करे कुझु शिक्षा पाए सघंदा आहियूं। त उन्हनि खे चित्र में चिठी में लिखल हुयो बाबा वटि आहे त उन्हनि खे लिखणो पए त साधना कंदा आहियो छा, काॾे वञण लाइ, के ऑब्जेक्ट एम एंड ऑब्जेक्ट सां साधना कंदा आहियो, कंहिंसां मिलण चाहींदा आहियो साधना करे, छा ॼाणणु चाहींदा आहियो? तव्हां त आहियो हठयोगी सन्यासी, असांजो आहे राजयोग। इहे सिखाइण वारो परमपिता परमात्मा। इहे कलयुग दुखधाम, सत्य सुखधाम आहे। कलयुग में ॾिसो अनेक धर्म आहिनि, केतिरा लड़ाई झगड़ा आहिनि। सत्युग में त हिकु धर्म हूंदो आहे। इहे सतो प्रधान दुनिया आहे न, यथा राजा रानी तथा प्रजा सब सतो प्रधान हूंदा। हिते आहे यथा राजा रानी तथा प्रजा सब तमो प्रधान आहे। ये आहे काटन जो जंगल, उहो आहे फूलन जो बगीचो। त मार्ग ई ॿ आहिनि, हठयोग राजयोग। ये राजयोग आहे स्वर्ग जे लाइ, राजाउनि जो राजा स्वर्ग में ठहींदासीं। स्वर्ग स्थापना करण वारो परम पिता परमात्मा उहो ई राजयोग सिखलाईंदो आहे न। सन्यासी चवनि असां सन्यास में रहूं त ज्ञान उठाए न सघनि, गृहस्थ व्यवहार में रहणो पए। इहा आहे हिकु लॉ, जेके छॾे करे भॼिया आहियो उन्हनि जो बि कल्याण करणो आहे न। पहिरियों तव्हां सुठी रीति सम्झो, पोइ चैरिटी बिगिन्स एट होम। तव्हां स्त्री खे छॾियो, अगरि बाल ब्रह्मचारी हूंदो त माता पिता खे छॾियो, उन्हनि खे बि सम्झाइणो आहे। काइदे कानून ते पहिरियों सम्झो आहे। काइदे कानून त आहे कि पहिरियों खुदि सम्झो, पोइ तव्हां जंहिं परिवार खे छॾियो आहे उन्हनि खे बि सम्झायो। पुराणी दुनिया खे नयो ठाहिणी त बाप जो ई कमु आहे न। बाप खे परम धाम खां अचणो पए, वो पतजन खे पावन, नर्क खे स्वर्ग ठाहिण वारो। स्वर्ग में रहंदा ई आहिनि देवी देवता, बाक़ी सभु निर्वाण धाम में रहंदा आहिनि। सभिनि खे सुख शांति ॾियण वारो उहो हिकु बाप आहे। बाप ईंदा ई आहिनि हिकु धर्म जी स्थापना करे, बाक़ी सभी धर्मनि जो विनाश कराए छॾींदा आहिनि ऐं सभु परम धाम में वञी करे निर्वाण निवास कंदा आहिनि। ये क़यामत जो समय आहे। ये सभु हिसाब किताब पूरो करे सभिनि खे वापस जरूर वञणो आहे। सभी आत्माउनि खे पंज पाठ मिलियो आहे। कोई केतिरा जन्म, कोई केतिरा जन्म, कोई केतिरा पाठ वॼाईंदो। सभिनि खे तमो प्रधान थियणो ई आहे, बाक़ी वापस त कोई वञी न सघे, न ही कंहिंखे मोक्ष मिली सघंदो आहे। बाक़ी कोई मुक्ति, जीवन मुक्ति असां बाक़ी थी मुक्ति, जीवन मुक्ति असां जीवन मुक्ति जे लाइ पुरुषार्थ कंदा आहियूं। हिन में मुक्ति बि अची वेंदी आहे। तव्हां अगरि मुक्ति चाहींदा आहियो त बाप खे यादि करो त विक्रम विनाश थी वेंदा, पोइ तव्हां मुक्ति धाम में रही सघंदव। मतिलबु मुक्ति धाम में तव्हां बिना सुजय खाईंदव। और अगर तव्हांखे जीवन मुक्ति धाम में हलणो अथव त दैवी गुणनि जी धारणा भी तव्हांखे करणी पवंदी। ऐं तव्हां बाप ऐं सिर्फ़ शांति धाम में हलणो अथव त बाप खे यादि करो त तव्हां बाप वटि हली हलंदव बिना सजा खाए। ये हिकु ई रास्तो स्वयं बाप बतलाईंदा आहिनि जो सुदर्शन चक्र बि फिराईंदा रहो, पढ़ाई पढ़ंदा रहंदव त स्वर्ग में अची वेंदव। त सन्यासियुनि खे पोइ गृहस्थ व्यवहार में वञणो पए, हिम्मत खपे। हिकु ज्ञानेश्वर गीता आहे जंहिंमें इहो लिखल आहे कि
चओ हिकु बार ॾेई करे संन्यास करो, हिकु बार ॾेई करे संन्यास करो त कुल जी वृद्धि थींदी। कुल जी मतलब संन्यास धर्म जी। पोइ त कोई बाल ब्रह्मचारी थी न सघे। बाल ब्रह्मचारी भीष्म पितामह खे त जो त ॾाढो मान आहे। मतलब सन्यासी भी चईंदा आहिनि कि चलो ठीकु आहे ॿार करो असांखे ॾियो। पोइ त बाल ब्रह्मचारी कोई थी न सघे न। बाल ब्रह्मचारी भीष्म पिता खे को जो त ॾाढो मान आहे, परंतु मनुष्य त हिकु ॿ ते विश्वास भी न कंदा आहिनि। सम्झंदा आहिनि गृहस्थ में रहंदा आहिनि, विकार में न वञनि, इहे त थी न सघंदो। अगर कोई चए भी कि असां पवित्र रहंदा आहिनि त चईंदा आहिनि गृहस्थ में रहंदे विकार में न वञनि, इहे त थी न सघंदा। लेकिन परमात्मा जी शक्ति सां इहे थिए थो न। केॾा घर गृहस्थी वारा ॿार बाबा जा पवित्र रहनि था न घर गृहस्थी में रही करे। लेकिन उन्हनि खे कोई भगवान, उन्हनि खे विश्वास छो न थींदो आहे? उन्हनि खे लॻे छो कि उन्हनि खे कोई भगवान सर्वशक्तिवान जी मदद थोड़ी आहे। न कोई में राजयोग सिखाए, न कोई में राजयोग सिखाए, स्वर्ग जी स्थापना कराइण में जी ताक़त आहे। कोई चइण जी भी ताक़त न आहे कंहिंखे। सन्यासी कंहिंखे चई भी न सघंदा आहिनि कि तव्हां अॼु खां विकार में न वञो। ये एॾी वॾी चइण जी भी शक्ति बाबा असांखे ॾिनी अथई न। छो कीअं आई आहे इहा शक्ति? छोकी असां घर गृहस्थी में रही करे पर पवित्र रहूं था न, तॾहिं त असां ॿियनि खे भी चई सघंदा आहियूं न कि तव्हां भी परमात्मा जी शक्ति सां, सर्वशक्तिवान बाप जी शक्ति सां घर गृहस्थी में रही करे पवित्र रही सघंदा आहियो। ॾिसो बाबा असांखे हीअ मुख सां चइण जी भी शक्ति सम्झ असांखे बाबा ॾिनी अथई। कीअं थी सघंदो आहे? असां ॾाढा सारा उदाहरण ॾिठा आहिनि। सभिनि खे दुखनि सां छुड़ाए करे ऐं खुदि भी रहंदा आहियूं, तॾहिं त असां ॿियनि खे भी चई सघंदा आहियूं। सभिनि खे दुखनि सां छुटकारो दिलाए करे सुख में वठी वञिणो आहे। इहे सिवाय परम पिता परमात्मा जे कोई करे न सघंदो आहे। ॿई दरवाजनि जी चाबी बाप वटि आहे, मुक्ति जीवन मुक्ति जी। त हाणे तव्हांखे छा खपे? स्वर्ग जा फाटक खुलंदा आहिनि त मुक्ति जो भी खुलंदो आहे। हाणे बाबा ॿिन्ही जा गेट खुलंदा। हाणे तव्हांखे काथे हलणो आहे? मुक्ति धाम में हलणो आहे या जीवन मुक्ति धाम में हलणो आहे? मुक्ति में वञण सिवाय स्वर्ग में वञी न सघंदा। पहिरियों त सभिनि खे मुक्ति धाम में हलणो ई आहे। लेकिन सभिनि खे त हलणो ई आहे, लेकिन अगर बिना सजा खाए करे हलणो आहे त खुद खे आत्मा समझी करे बाबा खे यादि करे पंहिंजा विक्रम विनाश थी वञणा खपनि। पोइ असां बिना सजा खाए करे मुक्ति धाम में हलंदासीं। पोइ असांखे मथां खां अगरि स्वर्ग में अचिणो आहे त असांखे दैवी गुणनि जी धारणा भी करणी आहे। ॿियो अगरि स्वर्ग में भी ऊंच पद पाइणो आहे पोइ सेवा भी करणी आहे, दैवी गुणनि जी धारणा भी करणी आहे। ॿई गेट ॾिसो, मुक्ति में वञण सिवाय स्वर्ग में वञी न सघंदासीं। ॿई गेट इकट्ठा ई खुलंदा आहिनि। अच्छा मीठी मीठी सिकी लॻे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी भी रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, मुक्ति जे लाइ बाप खे यादि करे विक्रम विनाश करण, जीवन मुक्ति जे लाइ सुदर्शन चक्रधारी ठहिणो पए, पढ़ाई पढ़णी आहे ऐं ऊंच पद पाइण लाइ पोइ ॿियनि खे पढ़ाइणी बि आहे। ॿियो आहे रहम दिल ठही करे भटकी हुई आत्माउनि खे घर जो रास्तो ॿुधाइण। मुक्ति जीवन मुक्ति जो वरसो हर हिक खे बाप सां ॾियाराइणो। भटकती हुई रहम दिल ठही करे भटकती हुई आत्माउनि खे घर जो रास्तो ॿुधाइणो। मुक्ति जीवन मुक्ति जो वरसो हर हिक खे बाप खां ॾियाराइणो।
वरदान रूहानियत में रहकर इस समान जी सीखते वही कर सदा सुखी सर्व प्राप्ति स्वरूप हर एक बार में किरण किरण प्रकार जी गुण जी विशेषताएं सभी विशेष हैं, गुणवान है, महान है, मास्टर सर्वशक्तिवान है। सभी आत्माएं विशेष है, हर एक में कोई न कोई विशेषता है। सभी आत्माएं गुणवान है, महान है, मास्टर सर्वशक्तिवान है। ये रूहानी नशो सदा स्मृति में रहे, इनके ही समान से वो इन समान में अभिमान अची न सके। अभिमान जी सीट काटन जी सीट आ, लेकिन हुन सीट से वेण जो प्रयत्न न करो, इन करे हुन सीट से वेण जो प्रयत्न न करो। अभिमान जी की माँ फलानो ते अभिमान। माँ आत्मा विशेष आत्मा, गुणवान आत्मा, महान आत्मा, मास्टर सर्वशक्तिवान आत्मा। हिन समान जी सीट ते वियो, रूहानियत में रही कर समान जी सीट में वेही वञो, वेही रहो तो सदा सुखी, सदा श्रेष्ठ, सदा सर्व प्राप्ति स्वरूप जो अनुभव कंदा। स्लोगन पंहिंजी सद्भावना सां हर आत्मा के दुआ ॾियण वारा, क्षमा करण वारा ही कल्याणकारी है। पंहिंजी शुभ भावना सां हर आत्मा की दुआ दो, क्षमा करो। ये क्षमा करण वाला ही कल्याणकारी है। जिस समय बाबा टे शब्द रखता रहम दिल था, हर एक की क्षमा करो, हर एक की दुआ दे। अच्छा, ओम शांति।